का हो छोटुआ के पापा जी, आजो खाली हाथ आ गईला। हमारा सड़िया कहिया किन के लिए बा? अरे तू तो खाली साड़ी साड़ी हाला कैले रहलू। 2-4 दिन रुक जा, ले आइब न। अब हाथ सकेत बा, हाला मत कर। हमरा के बेरी तोहर पाकिटे हरदम खाली रहेला। ना ले बा सड़िया तो कान खोल के सुन ला।